नइ चाही अइसे विकास जेमा जिनगी के टूटे आस। हसदेव बचाओ, हसदेव बचाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज आप मन के लिए मैं कोनो व्लॉग वीडियो लेके नहीं आए हूँ, ना ही मैं कोई कलेक्शंस के वीडियो लेके आए हूँ। और ना ही कहीं घूमे फिरे के वीडियो लेके आए हन। आज और आहन अपन छत्तीसगढ़ महतारी के लिए हक आवाज उठाए बर। हक के लिए आवाज उठाए बर आहन। तो संगवारी हो, अभी कुछ दिन से ना ट्विटर मन में या फिर यूट्यूब में या फिर सोशल मीडिया मन में बहुत ज्यादा अभी वीडियो मन वायरल होत हे कि हसदेव जो जंगल हवय, उहाँ के पेड़ पौधा मन ला काटे जात हे। काबर की ओला काटे एकर कारण जात हे, काबर की वहाँ पे कोयला खदान बना सके करके। तो बाहर से परदेसिया मन आके हमर छत्तीसगढ़ में हक जतावत हे, ये तो बहुत बड़ी बात हेवे। सबसे पहले तो आज हरे मदर्स डे हरे, जेला इंग्लिश में बोलथन, है ना, पर महतारी दिवस भी हरे। तो महतारी दिवस के सबसे पहले तो आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हे सब्बो महतारी मन ला, दीदी मन ला, है ना, ताकि दीदी मन भी महतारी के समान होथे। तो संगवारी हो, हमर जैसे कि हमर भारत माता के महतारी के कोरा मा इतना बड़े जंगल जो विराजमान हेवे, और वो जंगल हा छोटे मोटे जंगल नहीं है, जो हसदेव के जो जंगल है ओमा लगभग ओमा बहुत सारा पेड़ पौधा है, कई शायद मोर ख्याल से करोड़ों ठन है, ऐसे लगथे भाई मोला, उतना अभी मोला जानकारी नहीं है। और जितना जानकारी मोला मिलिस हे, प्राप्त होइस हे सोशल मीडिया के जरिए से मैं देखे हूँ, ताकि कुछ जैसे अभी मोबाइल में वही छो याद इस तरह का चीज होवत है, ये काबर बतावत है, ये चीज मैं देखे के लिए वो सोशल मीडिया में मैं गे हूँ। तो देखे हूँ कि वहाँ के जो पेड़ हवय ओला 2 से 2.5 लाख पेड़ ला काटे के लिए वहाँ के बोले गे हे। और संगवारी हो, ये जो जंगल हेवे ना, भारत के सबसे पुराना जंगल में से एक हरे। और तो बहुत सारे पेड़ पौधा के साथ साथ बहुत सारे चिरई चुलबुल, हाँ, और जंगली जानवर मन भी जंगली जानवर हेवे, हाँ, और बहुत से आदिवासी मन के गांव है, निवास करथे, और आदिवासी मन के भी देवी देवता मन भी विराजमान है। तो वो जंगले नहीं रही तो ओमन सब कहाँ जाही? बहुत बड़े चिंता के विषय है ये। हाँ, और 26 तारीख के रात में का होइस हवय कि ओ मन हा, आदिवासी मन हा पूजा करत रहिस हे, काबर कि ओकर मन के जो जंगल हवय, तो वहाँ पे जो पूर्वज मन सब पेड़ पौधा जो लगाए रथे, ओकर मन के ओ मन हा पूजा करत रहिस हे, है ना। तो वही बीच रात में 3 बजे पुलिस के पहरा में ही वहाँ पे पेड़ मन ला कटवाए जात रहिस हे, पर ओमन ला आवाज आइस हे कि एक प्रकार के जैसे चोर हा रात को चोरी करथे ना संगवारी हो, वही प्रकार से ओ मन हा, परदेसिया मन हा, एती हमन आदिवासी मन हा पूजा करत रहिस हे और चुपचाप पेड़ मन ला काटे के चालू कर दिस हे। ये तो बहुत बड़े बेकार बात है ना। हाँ, और पुलिस के आदेश में ये सब काम होत रहिस हे बोलथे, तो फिर वो जब मशीन की आवाज आइस हे दुख के बात तो ये हेवे कि शासन प्रशासन मन भी एकर साथ में हेवे, ये सबसे बड़े दुख के बात हेवे। वो आवाज आइस हे ना, तो फिर आदिवासी मन ने सोचिस हे कि ये आवाज का चीज के आथे, तो फिर जंगल में जाके देखे जाए करके। वहाँ पे पुलिस प्रशासन के जरिए से ही वहाँ पे पेड़ मन ला जो है कटिंग करात रहिस हे। वो कटिंग ह लगभग 300 पेड़ के कटिंग हो चुके हे, है ना। तो ये सब चीज ला हमन ला आप मन ला बताना चाहत हूँ, 300 पेड़ अभी कटिंग हो चुके हैं, लेकिन अभी बाकी हे। 2.5 लाख पेड़ ला काटने वाला है। तो अगर आवाज शासन प्रशासन तक पहुंच जाही, तो फिर ये पेड़ कटे से बच सकथे। और सिर्फ आप मन के कारण ही बच सकथे, काबर कि आप मन ये मैसेज ला ऊपर तक पहुंचाओ, ज्यादा से ज्यादा शेयर करो, प्रशासन के पास, सरकार के पास, तो ओमन काहे रोक सकही? काबर कि हमन ह अगर छत्तीसगढ़ वासी मन ह एकजुट करके अगर हिम्मत दिखा के अगर ये काम कर सकबो ना, तो वो जंगल भी बच सकत हे और हमरो मन के जीवन भी बच सकत हे। काबर कि आप मन जानथो पेड़ पौधा कितना ज्यादा इंपॉर्टेंट रथे, और खासकर तो आदिवासी मन वहाँ पे निवास करथे, ओकर मन के लिए तो बेचारा मन के लिए बहुत बड़े बात हवे ना, काबर कि ओमन वहाँ पे निवास करथे, ओमन कहाँ पे निवास करही? ये हमर सांस्कृतिक भी हरे और ये हमर सांस्कृतिक के जोड़े वाले चीज हरे। तो आदिवासी भी जानत हो आप मन हमर सांस्कृतिक हरे, है ना? तो ये बचाना बहुत ज्यादा जरूरी हो गए है, मतलब कि ये मैसेज ला फैलाओ ज्यादा से ज्यादा आप मन हा। और हाँ संगवारी, एक ठो अउ बात हवय, जंगल में जैसे कि चिरई चुरगुन, जंगली जानवर सब वहाँ पे निवास करथे। अगर वो जंगले ही कट जाही, तो ओमन कहाँ पे रही भाई? काकरो घर में जाके तो नहीं रह सके ना चिरई, वो तो विलुप्त हो जाही ओकर प्राणी मन हा। तो फिर एकर लिए भी बहुत जरूरी कि जैसे हमन मन के स्थान होथे रहे के लिए, तो ओकरो मन के लिए रहे के स्थान रहना चाहिए ना, ओहू मन ला अपन जीवन जीने के लिए हक होना चाहिए, है ना। तो आप मन संगवारी हो, बस यही गुजारिश करना चाहत हूँ आप मन से कि वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू। और काबर कि शेयर एकर कारण करे बर बोलत हूँ, काबर कि जिला प्रशासन, शासन प्रशासन, सरकार सब जगह पहुंच सके। ये वीडियो हा पहुंच सके। हमर ही वीडियो नहीं, अगर आप मन भी अपन फेस वैल्यू करना चाहत हो, तेमा कर सकत हो। और अदर मन के भी अगर जेकर वीडियो आप मन ला पसंद आथे, ये नहीं बोलत हो कि हमर वीडियो शेयर करो, जेकर भी वीडियो आप मन ला पसंद आथे, ओकर वीडियो शेयर करो, लेकिन वहां तक पहुंचाओ आवाज ला। संगवारी हो, आज वो जंगल ला काटत हे, कल जो हीरा मिलत हे करके दूसरा जगह जंगल ला काटही, सोना मिलत करके दूसरा जगह जंगल ला काटही। एक समय आही कि पूरा छत्तीसगढ़ ला खतम कर दिही। हमर छत्तीसगढ़ महतारी ला बचाना हे, तो आप मन ला आवाज उठाय बर लगही। तो संगवारी हो, अब बस यही हमन चाहत हन कि आप मन ह कि ये वाले जो बारे में हेवे, हसदेव जो जंगल हवे, जेला काटत हे, और ओकर लिए आप मन भी आवाज उठावा, ताकि वो पेड़ ह जो कटे से बच सके, है ना। और जो छत्तीसगढ़ में जो आदिवासी मन ह जो निवास करत हे, उ मन ला अपन जो हक के लड़ाई करे, और ओमन 300 मीटर से चल के ओमन आए रहिस हे रायपुर, मात्र अपन पद के, मतलब कि वो अपन जंगल ला बचा सकूं करके। वहाँ 300 किलोमीटर पैदल चलना बहुत बड़ी बात है। गर्मी के दिन में तो आधा किलोमीटर चलना इंसान के लिए पॉसिबल नहीं रहा। लेकिन ओकर कोई सुनवाई नहीं होय, ये सबसे बड़े दुख की बात है, अभी तक कोई सुनवाई नहीं होय है। और एक बस सोशल मीडिया ही एक जरिए हरे जो शासन प्रशासन तक पहुंच सकथे आवाज ह। तो हमन ह एक छोटे से कोशिश हरे, हमन एकरे कारण थोड़ा वीडियो बना देन, छोटे से कोशिश करे हन। तो आप मन के काम है शेयर करना, तो तभे तो ऊपर तक जाही। हमर काम है वीडियो बनाना, आप मन के काम है शेयर करना, तब ऊपर तक जा सकत है आवाज ह। तो संगवारी हो, हमन दोनों झन से अगर छोटे लइका समझ के अगर कुछ भी हमन जो बोले हन, ओमा कुछ भी गलती हो गए होही, हमन के छोटे बच्चा समझ के, तो छोटे भाई और दीदी समझ के, बहिनी समझ के, लइका समझ के हमन ला माफ कर दू, ताकि हमन ला जितना समझ रहिस हे उतना हमन ला बोले हन। अगर कुछ भी हमन से गलती हो गई होही तो माफ कर दू। बस हमर मन के जो दिल से हमन जो बोले हन, वो सिर्फ जंगल के बचाए के लिए बोले हन। हमर छत्तीसगढ़ महतारी ला बचाय बर करे हन, है ना? हाँ। संगवारी, हमर वीडियो ला बस अतने दूरिया तक रखत हन, काबर के जो हमर मन के दिल के बात कहना रहिस हे, वो अपन के पास बस कह सकन, वो बारे में रोक सकन, जो जंगल के बारे। और ये हमर छोटे से कोशिश है। हाँ। और ये हमर तरफ से छोटे से कोशिश हरे। तो ऐसने कोशिश आप मन भी करो, वीडियो बनाओ, ज्यादा से ज्यादा वीडियो ला शेयर करो। और अगर आप मन ला हमर वीडियो भी पसंद आ गई तो हमरो वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो। सब्बो छत्तीसगढ़िया एकजुट हो जाओ और ज्यादा से ज्यादा शेयर करो, है ना? तभे हमर छत्तीसगढ़ महतारी बच सकत हे। फिर आज एक जंगल कटे हे और नहीं पता कतना जंगल कटही एकरे कारण। हाँ। तो संगवारी हो, आज तो आप मन से मैं बोलंव नहीं कि मोर वीडियो ह पसंद आ गए होही संगवारी हो, तो वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो, सब्सक्राइब आप मन के मर्जी है, आप मन कमेंट करो या शेयर करो, लेकिन आप मन ला कमेंट जरूर करना है। अगर अपन छत्तीसगढ़ी महतारी ला बचाना चाहत हो तो जय छत्तीसगढ़ और सेव हसदेव आप मन ला लिखना है कमेंट में। हाँ, तो बस यही मैं चाहत हूँ। मैं आज बिल्कुल भी वो नहीं करंव, आप मन ला बोलंव नहीं कि सब्सक्राइब कर दू संगवारी हो करके। आज आप मन के इच्छा हेवय तो बिल्कुल कर दू, हमर वीडियो पसंद आ गए होही ता। और हमर छत्तीसगढ़ महतारी ले बिल्कुल बचाए के कोशिश करो, ओकर हक के लिए बिल्कुल लड़ो, बस यही चाहत हूँ। एक ठो बस कमेंट कर देना है आप मन ला, सेव हसदेव करके, है ना? हाँ, और वो हमन सही बोले हन, नहीं बोले हन, ओकर लिए बिल्कुल कमेंट करो संगवारी हो। आज बिल्कुल, बिल्कुल ज्यादा से ज्यादा कमेंट आना चाहिए, ठीक है? तो बस अतने दूरिहा तक रखथन हमर वीडियो ला, अतने दूरिहा बोलना चाहत रहे हूँ मैं, हाँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय।